भाजप अमरासिंग काय थोरपण पायीच वान पायी। पायीची वान पायी बरी देवा कच। हाव। म काही एवढा काही भजन्या दांडगा कोनी। आणि मन काही भजन बी, मन भजन्या बी कोई केई नी, पण मन मालम छ मारे। मन भजन्या गिजन्या कोई केई बी नी। हा, आचे ओळखच तो ना। हा? आचे ओळखच मको। कोण? कमत घण सकिदाणी बेस। बोल दिचिन भजन डगर जो। हा। तू काही बद बोल गुरुजी। हुच केरोस। हा। हा। सेवालाल महाराज की जय। तपेश्वर रामराव महाराज की जय। आदिमाया शिवशक्ती भवानी की जय। बाल गोपाल कृष्ण भगवान की जय। गुरुवर्य गोविंदजी महाराज की जय। सागुळी माऊली। ए भाई। वा। घणो बी भगवानेन हाक मारेर गरज छे। हा। का घणे बकळच महाराज हाक मार लिदे छ न आपणच काही कतराक हाक मारी, हा। देख, देख, देख। हा। ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वात्मरूपा। हा। देवा तुझी गणेश सकळ मती प्रकाशन, मुने निवर्ती दासू अवधारी जोजी के दे। देख। ज्ञानेश्वर माऊली पेली ववीर माई हाक मारगो गणरायान। हा भाई। सेवा भायान हाक मार लिदे। हा। पण केर छ बेनोई। देख। आज ज्यादा वादा वेळ लेर छेनी। हा। आज एक हमार काकी। देख। कशाबाई नारायण जाधव। आज एक जाधव परिवार आहे, दुखेर डोंगर कोसळगो करता की अतरा मनक्या जमगे। हा भाई। जर बलाय होतो। कोनी आते। आवते काही? हा, हा। हा? एक निमित्त। कोईतरी मन ढोर छोडर करता की डगर जाते, ये अतरा महाराज भाई महाराज जमगे। हा। पण ये महाराज आयेवाळ रे काही? देख। पण आयेवाळ कोनी रे? हा। नित्य आणि निमित्त लागच ये ना। देख, देख, देख। करतानी के ना आज निमित्त कारण निगरे आहे। हा भाई। कारण मनक्या रे भिनक्या। देख। अरे वाटे परती मोत ले जाव, वाटे परती। ले जाव। वाटे परती झाला लेगी मोत। कामी चली बीजा गण गोठा। वा वा। घरे माईती वाटा लेगी मोत। कामी चली बीजा गण गोठा। घरे माईती ले जावाचा मोत। कामी चली बीजा गण गोठा। वाटे परती ले जावाचा मोत आहे। कामी चली बीजा गण गोठा। घरे माईती ले जावाचा मोत आहे। कामी चली बीजा गण गोठा। वाटे परती ले जावाचा मोत। कामी चली बीजा गण गोठा। घरे माईती ले जावाचा मोत। कामी चली बीजा गण गोठा। बाहेर बीजा ले जावी बाबे परती मोता हो। कामी बीजा गण गोठा। वाटे परती घाला लेगी मोता। कामी चली बीजा गण गोठा। देख। मार काका खूप काही पिसा घालो, खूप। हा। खूप काही पिसा बोळस नाको। देख। पण मळे काही? हा, हा। मळगी मोत। हा, हा। पिसाती जीवडा मळ जायवाळो छ। हा, मळेनी। मळेनी रा? हा, बाय। पिसाती जीवडा मळेनी। मळेनी, मळेनी। नाशिवंत ध्येय. हा, जाणार तो सकळ. आणि आयुष्य खातो काळ सावधान. आई नासको छ। हा, हा। ई मळेवाळो कोनी। देख। एक बार जीवनेर माई मनक्या आयो छ। हा, बाय। ए मनक्या, हा। मरना तो एक हक्का बाना है। एक ना एक दिन जाना ही पडेगा। देख। मनक्या ना जलमोच मनक्या। हा, मरे वाळोच। मरे वाळोच। हाव। पण मनक्या, हा, अरे काहीतरी लार उरा जाव। हा, उर जाव। मरावे पण कीर्ती रूपी उरावे। मनक्या आंगड अगर जाणू। हा, लार आवाज। पण लार काहीतरी आवाज रे जाणू। हा भाई। याडीर आवाज रे गो रे, आज आवडा सांप्रदायिक मनक्या आवडा जमा वेणू म्हणजे सोपे छेनी वात। हा भाई। आज एक भाग्यरो दन छ, भाग्यरो। हा, भाग्य। आवडा ये सब साधू संत, कोई माळकरी, मिळकरी, सब, सब, सब काही अतरा जमा हेणू। हा, वेणू। आज कमीत कमी छे म्हणजे एक 50 तांडेर भजनी आणो। हा। कतरा? 50 तांडेर। 50 तांडेर। हा। आज आत जत्रा काही बेटे जको चेक भजन्याच। हा, छ। वेडे वाकडे गाईन दासच तुझा होईन। जसो काही आहे भगवानेर नामेती। हा। गुणगान गायेज वाळा वेणू। हा, वा। पण भजन्याच। हा, छ। कसोई कानी गाय। हा, वा। पण भजन्याच। छ, छ। आपणे समाजेर ये हा। नंगारा वजाय वाळो छ। देख। पण आज ई नंगारा वजाय वाळो आज जमा व्यो को? हा, हा। बर्फीचा बँकेमा बॅलन्स। कुळे आहेत मारे सोबत. वा, वा। जळाले की आखीर देखत आहे. वाटेवरती जळाले की होत आहे. अरे वाडी बाबा गिरी भोजन। वा भाई बोल। माई पडी हेरी याडी री बात। वा वा। जळाले की आखीर देखत आहे. वाटेवरती जळाले की होत आहे. हरी वाडी बाबा गिरी भोजन। माई पडी हेरी याडी री बात। वाटे परती जळाले की होत आहे. जळाले की होत आहे. वा। चारी वडी। हा, भावकीर। भावकीर फौज। हा, भाई। कोई आडा आहे मोतेन। हा, हा। कोई आडा आहे मोतेन। हा, कुणा आहे महाराज? कोई गाली आहे रे? आहे नी, आहे नी। कोई आडा आहे कोनी मोतेन। हा, भाई। आणि या आपण आडे सुद्धा वाळो छेनी। आत्या ती मुक्काम बात्या लगा जमीन कमाओ। संपत्ती कमालो। हा। ओ पिसाती जीवन आहे नी, आहे नी। आयवाळो छेनी। हा। ए मनख्या, अरे जीवन एक बार मळगो छ, बार बार कोनी। हा बा। ई एक बार मळगो छ। हा। ई बार बार कोनी आयवाळो। हा बा। करण काई कच भजन। करण भजन को। हा। ए मनख्या। देख। अरे तार वेगी पामळ चारी। हा बा। करण भजन को। काय? अब जायरी वेळा वेगी रे। बाबा दारी राये पावन चारे। अब जायरी वेळा वेगी रे। दारी राये पावन चारे। अब वेगी जायरी तयारी रे। बाबळो दारी राये वेगे पावन चारे रे। अब वेगी जायरी तयारी रे। बाबळो दारी राये वेगे पावन चारे रे। मनख्या दी दने सारू आयच। हा। हा भाई। एक जाय सारू। हा। आणि एक आय सारू। हा भाई। ई दी दनेरो जीवडा छ र। हा, हा, हा। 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 कारण के? काय? अब वेगी जायरी तयारी रा। बाबळो तारी राये गे पावन चारे रे। बाबळो तारे गे पावन चारे रे। कोनी कोनी दियाळी कमाई झाला। वा भाई बोल। कोनी लिदी जीवना या रामा बा। तारी राय गे पावन चारे। पामणो तारे। ए भाई। वा। कोडी कोडीती याडी कमाई धन। हा बे। हा? हा, जीवन आराम कोनी। आज तीन बेटी। देख। मुलक्यान दी बाजू। हा बे। बेटीना? हा। दी बाजू। हा। बेटाना? दी बाजू। दी बाजू। हा बे। पण एक बाजू ही बेटी बेटार। हा, कमी वेगी। कमी वेगी। हा बे। जसो काही जमणो हात आणि डावो हात छ नी। देख, देख, वोच देख। एक हात तुडगो। हा बे। आज वो तीन बेटी। हा। जतराई काही जरी एखादी जर माहेरेर माई सासरेर माई जर त्रास जरी वेतो वेणू। देख। जना वोथेती जरी रोवना रोताई जरी आवती वेणू। हा, हा। तो पहिलो शब्द केनान किये? हा, याडीन किये। याडीन किये, आज वो याडी छेई र। हा, छेनी। याडी छेनी। हा बे। आज एक बाजू वरती आवडा क्रोध हेरोच। हा बा। करतानी केन तीन बायले की आज वनवासी वेगी रे एक बाजू उडती। देख, देख। कारण काही के? हा। आबा वेगी जायरी तयारी बा। पामणो तारी राय पावन चारे। पामणो तारी बा। पावन चारे। तीन बेटी एक बेटा है तो परिवार। चलाई सुखी संसार रा। तारी राय पावन चारे। पामणो तारी बा। पावन चारे। वा। तीन बेटी, हा बा। एक बेटा, हा। असो एक सुखी आनंद परिवार र। हा बा। एकदम श्वासी श्वास चालू र। हा। पण देख। कती जरी एखादी माटी भार डगर जातो जरी वेणू तो संसार। हा, याडीर जीवेप छ। केर जीवेप रिया? हा। याडीर जीवेप रिया। हा बा। आवडा जरी संसार जर संभाळती वेणू नी। देख। एक दन बाई मत रे तो आपल्या घरेर माई। हा। एकच दाड मत रे तो रे। हा बा। तम देखो नी। हा। आज बी माटीर विचार देखलो। हा बा। एकच माटी। हा। कतरा बाई, एक बाई जर री नी, 10 पामण आवगे तो च्या पराताणी वाट लगा 10। हा बा। आणि एकच माटी आव जाय तो आपल्यान, एकच माटी। हा। वन च्या करण आपल्यान परातो आईनी। हा बा। वन च्या करण। हा। आपल्यान देतो आईनी। करतानी केन क्यो? काय? ओर भाईन केलू छ। देख। तम पुनान रियो हो। हा। तम बंबाईन रियो हो। देख। तम देशेन रियो। हा। तम विदेशेन रियो। देख। कती कानी रियो। हा। पण देख। भेनेर माया मत भूलो, भेनेर माया। भुले रो। एक भेन छ रे। हा। भेन एक भाटण छ। वा। भेन एक भाटण छ। भेन भाटण छ। हा बा। कारण मारी याडी ये सारू एक पवाडा गाऊं छु। हा। गाऊ मारी याडीरो पवाडा। अरे दिले ना। गाऊ मारी काकीरो पवाडा। अरे दिले ना। याडीरो पवाडा। अरे दिले ना। गाऊ मारी याडीरो पवाडा। अरे दिले ना। कोडी कोडीती कमाई धन। वा भाई बोल। तीन बेटी, चार बेटारो होत संसार। काही आनंदी आनंद झाला हो। अरे दिले ना। मारी काकीरो। अरे दिले ना। हा, हा। भेनोई। देख। हाई जर मानक्या जर केन लागे काई? हा। मनक्यान जेन काई आज जेन विचारलो। हा बा। जेन काई याडी छेनी नी। हा, वन विचार। याडीर विचारो कहू। याडीर किंमत विचारो। वन किंमत याडीर विचारो। जेन बाप छेनी। जेन बाप छेनी। ओर किंमत विचारो। वन बापेर किंमत विचारो। जेन भाई छेई। जेन भाई छेनी। भाईर किंमत विचारो। वन भाईर किंमत विचारो। हा। जेन काई भेन छेई। भेन छेनी। हा बा। वन भेनेर किंमत विचारो। हा, वन कळच। वन कळजावच। हा बा। वन कळगीच किंमत। हा। अरे आज आपण छ। हा। पण काही लोक देख। भेनेन मानरे कोनी र। हा बा। मानरे कोनी। हा, खरं। आपण मानरे कोनी बाबा। हा बा। आपण का मानरे कोनी? कसे बा? आपण वेंडे हेगे मोबाईलेम। हा बा। जनाती अँड्रॉइड मोबाईल निकळोच नी। हा। येर माई आपण मोबाईलेम येंडे वेगे। हावे। मनक्यार मनस्थिती बिगडगी मोबाईलेती। देख। आणि मनक्यार मनस्थिती सुधरगी मोबाईलेती। हा। दोई बाजू पकड। मनक्यार मनस्थिती बिगडगी मोबाईलेती। हा। आणि मनक्यार मनस्थिती बिगडगी मोबाईलेती। मोबाईलेती। हा। सदर बी गी, हा, आणि बिगड बी गी। हा। आज बी एखादी भेनेर फोन आव जाय तो भेनेर। आये दे। हाई भेनेर फोन आव जाय तो। हा। आणि केदो नी। देख। ए बे मोबी। हा। अरे जोरे याडीन the. The. हाई केदे दो। हा, बाई, म गामे सामू छू के दिये। म गामे सामू छू के दिये। हा। आणि ऊज मार हमार ओवडीर आये दे नी। हा, साळीर आये दे। हा, लगेच चलो जाय। हाय, हाय, एखादी घोडो धासून जाय। अब हमार समोर केरो तो तमार समोर। एवढी कोनी। तू पुन्हा बाई मरे जा। तू देश विदेशेन रे जा मोबी रे मारो। ना माता भूले जा मोबी रे मारो। एरे ना माता भूले जा। तू पुना मा बोई मारे जा। तू पुना मा बोई मारे जा मोबी रे मारो। एरे ना माता भूले जा मोबी रे मारो। एरे ना माता भूले जा। तू तो देशा विदेश मारे जा। वा, वा। पुना बंबाई मारे जा मोबी रे। एरे ना माता भूले जा मोबी रे मारो। एरे ना माता भूले जा। तू पुना मा बोई मारे जा। तू पुना मा बोई मारे जा मोबी रे मारो। एरे ना माता भूले जा मोबी रे मारो। एरे ना माता भूले जा। भेन आई रे मोबी बारी दूरेती। दूरेती। भेन आई रे मोबी बारी दूरेती, दूरेती। भेन आई रे मोबी बारी दूरेती। अरे दारू मोबी राखी रे लाई। लाई। अरे दारू मोबी राखी रे लाई, लाई। अरे दारू मोबी राखी रे लाई। ओन जमारो हात दे दे जा। ओन प्रेमेती हात दे दे जा, मोबी रे मारो। एरे ना माता भूले जा, मोबी रे मारो। एरे ना माता भूले जा। पुना मा बोई मारे जा, तू पुना मा बोई मारे जा, मोबी रे मारो। एरे ना माता भूले जा, मोबी रे मारो। एरे ना माता भूले जा। आओ हो। घणो बी झगला पकडन बसारा जे लगा वाट न ते कोण। हा। कुरच। हा। खूप काही भजन्या आमेले छन, खरो खरो झगला पकडन बसार दिये। वतरा बी न विचार कर लेणो बा। करताणी के नानकीच गाडी जमा। हेलो, येच बने खुशी ताणी लक्ष्मण रामराव जाधव यांच्या सामती 20 रुपया, राजेश रामराव जाधव यांच्या सामती 20 रुपया, जिजाबाई लक्ष्मण जाधव यांच्या सामती 20 रुपया, शाहूबाई राजेश जाधव यांच्या सामती 20 रुपया, विमलबाई रामराव जाधव यांच्या सामती 20 रुपया, ऋषिकेश विजय चव्हाण यांच्या सामती 20 रुपया, स्वीटी विजय चव्हाण यांच्या सामती 20 रुपया, नेतल विजय चव्हाण यांच्या सामती 20 रुपया, सविता विजय चव्हाण यांच्या सामती 20 रुपया, विजय गणपत चव्हाण यांच्या सामती 20 रुपया, कैलासवासी बापूराव चंद्र चव्हाण यांच्या सामती 20 रुपया, चंद्रकांत बापूराव चव्हाण यांच्या सामती 10 रुपया। कोई 10 रुपया दिने, 51 रुपया दिने, 21 रुपया दिने, 20 रुपया दिने, वो एक हाते दिने, याडी जगदंबा माऊली उंदून आनंद हाती भेटीबद्दल धन्यवाद। करताणी केन मार्क भजनेन आताच विराम, पूर्ण विराम देवाळो छु बाबा। तम एक पग छो, एखादी बोलता बोलता शब्द र शब्द जरी चले गे हो तो एक तम पग छो, तमार पगेरो चप्पल म छु। करताणी केन मार कार्यक्रमेन आताच पूर्ण विराम करेवाळो छु। बोल सेवालाल महाराज की जय। काय आखरीन की।